ಅವನು ಹೆಂಗ್ ಹೋಗ್ತಾನೆ ಇವಾಗ? ಅಲ್ಲಿ ಗೇಟ್ ಅಲ್ಲಿ ಅಡ್ಡ ಹಾಕ್ತಾರೆ, ಹಾಕ್ಬಿಟ್ಟು ಏನ್ ಮಾಡ್ತಾರೆ? ಬಿಡಲ್ಲ. रिटर्न आएगा गेट से, ಬಿಡಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಲ್ಲ ಇವರು, ರಿಟರ್ನ್ ಆएगा ಅಂತ. देखो देखो तुम वो नहीं छोड़ेगा. नहीं, इसको क्या है मालूम है? 10,000 रुपया हम भरता है इसका. आपका 50 रुपया है ना, ऐसा मेरा 50 रुपया, गाड़ी का 100 रुपया बोल के 5 महीने हुए 10,000 भरता है हम लोग. थोड़ा स्लो जाओ, थोड़ा वीडियो करने का. Yeah.